भागत रे आय मैदान लगा तनी आवत नहीं जोर से घर पर खाना नहीं खे जो मत करिए का कॉमेडी में सामान उतारेला जल्दी जो ये जल्दी ना आइले तो हम आ जाई ठीक बाबा तनी जल्दी अरे तोरा घरे तो पैखाना बढ़ नहीं बा तब का करी रे खेत में रे तू तो एगो हगे के बहाना हो बाबूजी से झूठ बोल कहनी है माल से बतियावे के बा की करा से लड़की से लड़की से बतीबे हां रुक रुक फोन धरावत है धरा हेलो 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 सुनात नहीं है का हो सुनाता का हाल बा करे जा ठीक है भाई अपने बताओ ठीक बा हमरो कहाँ बाड़ो बानी अरे खेत तेही बती में। बे, रुक रुक साला रुक दे ना रुक ले काट देली सुनू साले तू एगो तू का बतियब हम ना बतियई का जाने कैसे कैसे आवत फोन तू काट देला तन दिल्ली से ना तनी हम बतिया लेती ये साले कट गुला की ना अरे भाग भाग या मत खेतवा ले करी हरी तू तो सांस जल्दी जल्दी धर धर ठोक बावत भाग चल भाग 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 जल्दी भाग बोतल वो वहीं से गोइल बा पूरा अभी से आई ना अच्छा आवे दे बेरा कार साला ते को वहीं से का करता है तो मैदान ना उतरत रहे ना बाबूजी ना उतारत रहा से देर हो गला तो ना उतरत रहे सुसु के नाते झूठ बोलत रहे चल भाई बाहर सब आवत नहीं हम खेत घूम के तनी ठीक बा बाबूजी आ सब भाई साफ अप कर दिए ऐसे ठीक। कपड़ा उपड़ा धइल बा ठीक बा हां आवत नहीं हम खेत घूम के अरे पूरा बा गोइला आराम से बैठ बड़ा आस करता रहे तोर बाबूजी खेत गइला खेत गिरन चल तो चला देखो ने घूम में ना बैठ तनी आराम कर लजू तो चल जी घूमे चल ठीक है मतलब बुढ़ावा रहेला नु त घूमल बंद कर देवेला ठीक है कहता रे मैदान फिर जाए है ने मामा अरे मामा बोलो चल आवो लावो ये जे आवो चल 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 दौड़ मामा चल गोड़ लगा तनी चल ठीक है चल जाओ बैठा आओ बैठा अरे तोर मामा कुछ बड़े रे गोरो लगता आशीर्वाद निकन देते ये मिशन क्या हो मामा मिठाई उठाई लो कर जाई ना बाबू लॉकडाउन में घरी पैसा का दिक्कत बा ल ही लॉलीपॉप ले बनी बोली पॉप ले बड़ा दीदी को भगिना तोर माई रे बोल बिया फुआ का में तोर बाबूजी तेरे से घूमे बोल पड़ा हां अरे बैठा मामा पानी लेके आवता नहीं एक बार लिया वा तो पीढ़ी को दिला ना दो तीन दो अरे बदमाश कहां पे दो किन छोड़ दो पीर ना बक बुरबक पैसन भागने बाड़ करत तानी कि ये मार दे बस बताऊं लागत है शौक बजे लगा दो दे पीर नहीं खेजा सा जो पल लिया जो केने बाजल रे ठीक बाबा तनी जा गोड़ बुरबक भागिने बाड़ रे
भगिना सुन सुन है ना सुन मामा के भेड़िया डब्बा कहाँ बैग बुरबक खाली पीढ़े के पीछे पड़ल बड़ा सर हम जाता नहीं घर रे तोर माई आई तो कह दे मामा आई रहा ई का है काम का बा हाँ काम बा चलो ठीक बा चल जी बनू रात ना हुई हाँ ठीक बा जा इहो मार डायरों त खाली लॉलीपॉप देके दे एक बहु न तो जाए दे हाल कल माले भी फोन करी आउ बैठल बा चल बैठ कर साला रिंग होकर कट जाते साला टावर में अरे बोले ये आगु लागुल टावर आगु जब फेन कट गई रे अरे भाई पेड़ पे चल पेड़ पे चल पेड़ पे बार बुझाता चल चल पेड़ पर हूं तो साला टावर चढ़ ना आ जाइते में खेली का रे ना ना छोड़ होली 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 रसपटनो आओ आओ नीचे आओ दिख दो बा हेलो रुक जो धोने का पास चल चल फिर भाग टावर बात चल काहे उतर गए रे चल पेड़ पर डॉक्टर साहब हमरा बोले ये चल रुक जाइए भाई चल थैले चल चल खड़ा लग जा धोली धोली ए धोली रसपटनो आई आऊ चल चल और नहीं चल आजू धोले बा चल चल बोल हेलो आवाज बढ़ा आवाज हेलो हेलो काहे फोनवा घर कट गेल हो बा के को संगतिया बा छुछु न बतियावे खातिर तारा के चलते गिर गेला मोबाइलिए फोनवे कट गेला तो ओकरा के अपने संगे मत लिया के घुमो काहे तारा संग रही एकरा के छोड़ दी बड़ बाड़ू तेज हो मुगला के बाद काना दी बाकी तू ना आइबू भाग जीबू तू तारा के भुला जी हम ना भुलाई बुझ लियो जिंदगी भर तोहरे रहब अच्छे सब कोई कहेला अच्छा ठीक बा हमहू देख ले तनी चलो खेत उत तक सब ठीके जामल बा तनी घरे चली कबही से उहो बाटे घर ही ओ कौन हटे चंदनवा का हो इस ससुर के नाती है जवा का करता घरे ओकरा काम धंधा हम बता के गुरनी है रह जाव तनी हो काम धंधा छोड़ी के तू इथी करता रहो हाँ तो लड़की धोखबा कहबू काहे ना ए सुन ना अरे रुक ना बाद साले फोन काट दल अगरी गिरा के अरे सुन ना देख मारम के गिर जीबे साला चुप अरे सुन ना एगो बात कहता नहीं अरे चुप नहीं तो कर हाँ अरे सुन ना साला मारम के फेंका जी बरू कना अरे सुन दे तब न पहले बतिया का तू तो बाबू का बता रे बाबू वो साला भाग में साला ये ठीक बाहू रखो भाग खाली अरे गिलवा रुक री अरे साला रह जा हो तो घर तारा के काम दिया था तो हेने भागल पड़ो काम के जो डर है रह जा हो छकल चदन गेला का हलनु चलो ए बरा आवत नहीं तोहर सारे जोन पूरा कर देतनी तबा क कर रखले बा से कनी के घरे एकनी के झाड़ में खे उतरत अइहा से ई बगीचा में ससुरा दिन रात का करता से का बताई हो